प्रणाम सभी लोग के। आज की वीडियो ऑस्ट्रेलियन रॉयल नेवी के एगो सबमरीन पनडुब्बी जोन कहल जाला ओकरा बारे में बा। आज हमनी के ओइजा जाए के मौका मिलल ह तो सोचनी कि हम रउआ लोग के साथे भी शेयर करी कि मशीन कितना का काम करेला, वहाँ पे जवान कैसे अंदर रहेले, ओकर ऑपरेटिंग मॉडल का होला, युद्ध के समय में पनडुब्बी के का खासियत होला, का अहमियत होला। कौनो देश के सेना में पनडुब्बी एगो युद्ध पोत के बराबर के स्थान रखेला, काहे कि समुद्र के अंदर काम करेला। तो होप कि रउआ लोग की वीडियो अच्छा लगी, रउआ अंत तक देख के विजिट करे खातिर बात ही बा कि पहले रउआ टिकट लेवे के बा। इजा से का बा कि एंट्री हो जाए, टिकट चेक कैला के बा। हई हमनी के ठीक नेवी के पनडुब्बी के ऊपर हमनी के बानी है, जौन पनडुब्बी पानी के अंदर रहेला, दिखाई ना देला, ओकरा के का केले बड़े फ्लोट कर देले बड़े। हमनी के इजा से रास्ता बनेले बड़े, ब्रिज बा, पानी के अंदर बा। हमनी के बस एगो ब्रिज बना के हमनी के एंट्री दे देला हन। हमनी के अब जाते नहीं जा हुए जौन सामने लोग तो सब अभी उधर जाते नहीं हम उजा वो रास्ता चारों तरफ से रस्सी लगा दिए, कोनो लड़का उइका ना गिरे चाहे बड़ो ना गिरे, लेकिन ओवरऑल हमनी के इजा से स्मूथ एंट्री रहला। अब हमनी के इजा से अंदर जाए एक रास्ता देखी कितना सकरा बा। नेवी में ऐसे ही लोग एंट्री करत थे, कोनो भी नौसैनिक अगर जाते हैं देखिए। करके ही रुआ जा सकते, चार लोग नहीं के जा सकते। इंतजार करते हैं जब भव्या के सोचे तनी कि पहले एंट्री कर दी अंदर जाए सबमरीन के अंदर, तो इना सीधा रुआ नहीं जा सकते सबमरीन के अंदर, पनडुब्बी के अंदर। और रुआ हम के पड़ जाएगा, तो हम पहले जाते नहीं, उसके बाद भव्या के जाए तो रुआ देखी क्या सबमरीन छोट होला, जितना बड़ा बनाव नहीं जा सकता। आई आओ बड़े सोची सेना के जवान जो ड्यूटी पे हुई हैं कैसे जाते हैं, उनका बारे में भी हमनी के एक बार सोचे के चाहिए। सेना के यही से ना जवान लोग के हमनी के भल जाला कि बहुत ज़्यादा सेक्रीफाइस करें अपन लाइफ अपन, माने हमनी के सोची अभी इतना सेटल बा, तनियो मनी इधर एने ओने नहीं के घूमत तब भाई दिक्कत बा। कभी चलत हुई पानी में, खुला पानी में हुई का हो, लेकिन फिर कैसे बा लोग अभी लोग समझता, हमनी के अपन इंतजार कर ये हमने के अब दूसरा पार्ट में जाता नहीं जा। में थोड़ा सा आगे जाम बात हमने के इंतजार करते हैं, जो वेट करते हैं जा कुछ लोग आगे गए बा, लेकिन ही जैसे दूसरा पार्ट में जाए जा। दिस वन ओके। सो यहाँ के पता नहीं यहाँ की ये ऐसा देखी है But you can fly if you can. That's fine. So सब torpedoes है सन, तो डीजल और torpedoes है सन, इलेक्ट्रिक torpedoes बने सन। और यहाँ के बताएंगे ना कि ये जो सारा है, सारा अगर कोनो भी इमरजेंसी हुई तो हाई हे पड़े 1 by 1 रवल निकले के बाद तो का करी हैं जे भी सेलर बढ़े वो आके है सूट पहनी है, और सूट पहन के एक एक करके ऊपर जाके हे पड़े रवलों के चढ़े के बाद मैंने नब्बे थैंक यू Have fun. थैंक यू 90 मीटर लंबा बा। देखो तो नहीं हई का बा, हई टॉर्पीडो है, गोली है। तो सोची कि बाकी ना इतना 6 गो टॉर्पीडो बाड़ी सने जा, 2 गो 3 गो ये साइड में, 3 गो हे साइड में। तो रवा जानकारी खातिर बहुत बड़ा बा, लेकिन छोट छोट जगह बा, तो रवा हमेशा झुक के काम करे के बा, उतना ही हिसाब से रवा कैपेसिटी चाहिए। ठीक बा, कौ तरीके में 94,000 बैटरी कैपेसिटी बा, माने एक साथ अगर 24 घंटा में चार्ज कर दी और 24 घंटा ये खाली चार्ज हो गए तो वो 2 महीना तक अंडर वाटर रह सकता। ठीक बा, देखिए हर एक चीज खातिर है, सेलर लोग के सूते खातिर है ये बैटरी बतावत रहला हम। बैटरी ये बैटरी का करेला कि हमेशा इधर रखे खातिर है, सब लोग सूते खातिर बा, सूते वाला बा। देखिए जाता लोग सही में लोग सुतेला, सोचनी कि का कठिन परिस्थिति रहेला के ना बा। और बा हई
कहा एहू जा निकले वाला व्यवस्था बा सबमरीन में हई बा हई एथी व्यवस्था बा खाए खातिर खेले खातिर सब चीज़ यही दुनिया में बनल बा। देखी बनल बा, हम अंदर जाके देखा होते नहीं सुते वाला सब व्यवस्था बा, बाकी थोड़ा सा कंजस्टेड बा, कम जगह बा। तो ऑब्वियसली इनमें वो लग्जरी नहीं खे एगो जहाज वाला, यही से सेलर ज़्यादा होला। देखिए पानी के टैप भी बनल बा, चारों तरफ पानी, जहाँ जैसन जगह मिलल बा वैसन पानी मिल जाता। और देखिए भाई पूरा किचन बा। फिर से कुकिंग, खाना पीना, कॉफ़ी, सारा चीज़ बा। देखिए सब सूते वाला, कैप्टन के रूम, ऑफिसर्स मेस, इहो में ऑफिसर्स मेस बा। ऐसा नहीं है ये सब सेलर्स रूम बनल बड़ी सन जगह ट्रेन के कंपार्टमेंट ना वाला, ये ट्रेन में चढ़ल के वो रिकग्नाइज कर सकता। तो सारा चीज़ बा, सारा चीज़ बा, ठीक बा। भीड़ बा सब। सो अब देखिए पूरा इंजीनियरिंग मार्बल देखते हैं लोग कितना बढ़िया बा। हर एक छोटा चीज़ के ध्यान दिया गया बा। हाई बाथरूम, हाई जहाँ टॉयलेट, एयरपोर्ट फ्लाइट्स में रहला, एयरपोर्ट पे ना फ्लाइट्स में रहला, वहीं ना बाथरूम बड़ी सब लोग। देखिए हाई इंजीनियरिंग मार्बल बा। ई पूछनी है तो ई जौन एथी बा पंडुबी बा, ये 1969 से लेके 1999 तक रहल बा, मैंने काम कैले बा। तो वहीं हमू हाथ धोए वाला छोट जगह बा, तो थोड़ा सा वीडियो हो सकता जल्दी हम खींचत होगी तो माफ़ करे लो, लेकिन हम चाहते नहीं कि बहुत सारा कैप्चर कर ली। कितना कैप्चर करी, इतना इंजीनियरिंग चीज़ बाकी। तो ये बता रहा बा कि 30 साल इस सर्विस कैले बा रहल बा नेवी में। और 30 साल के बाद देखिए हेउजा बाथरूम बा, हेउजा वॉशरूम बा, ये सारा चीज़ की व्यवस्था बा, नहाए वाला बा, पानी वाला बा, शावर रूम बा, सारा चीज़ जितना जगह बा उतना मिल के बनावल गल बा। छोटा जगह में हमेशा यही होकर करेला। तो और ये आगे देखा होता नहीं। अब हम हई रहला दरवाज़ा, तो बोलो देखनी हलो दरवाज़ा रहला बैरल खान बनल बा। अब हम ये पड़े जाता नहीं अंदर, देख लो सारा मशीन, मने भगवान जाने इतना मशीन जो डिज़ाइन कैले ही वो के भागी मने एथी कहल जा सकता, ओकरो के कहल जा सकता। भाई ते बनेले बड़ी का देखत नहीं एगो हेती चुकी लौकता, लेकिन ओकरा खातिर कौन डीजल इंजन बड़ी सन, दू गो डीजल इंजन ये चलल बड़ी सन। ये कहत रहन हमें बता रहा कि 1999 में रिटायर कर गए, ओकरा बाद एजा रखल गई बा। इनमें कुछ चेंज नहीं खे गई, ये कहूँ चीज़ चेंज नहीं खे। इवन बुक जौन ऑपरेशनल बुक बा वो वही न रखल गई बा। तो कि मैंने कि लोग जब देखे तो ओकरा महसूस होके कि हाँ हम ओरिजिनल चीज़ देखत नहीं। तो देखते नहीं लोग मैंने हर एक चीज़ के ध्यान रखल गई बा। इनमें इलेक्ट्रिकल एरिया बा, पावर सप्लाई, जहाँ से पावर सप्लाई होला। अब हमने के धीरे धीरे बाहर निकलता नहीं जा, जहाँ हिजा लोग काम करे वाला, आराम करे वाला, नेविगेशन वाला, इलेक्ट्रिकल करे वाला लोग एजा बैठेला। चेयर बनल बा, सारे लोग एजा बा, जैसे मास्क भी बा इन केस की ऑक्सीजन ख़त्म होता या कोनो इमरजेंसी आवता तो ये सारा चीज़ के बना ले बा। दूसर पे दरवाजा पे माने एगो चीज़ भले ही तो वो ध्यान देवे वाला बा। देखी भाई खेले वाला अगर बनल बा कि जहाँ भी लोग बा ओकरा खेले के चाहिए कुछ न कुछ, तो इंटरटेनमेंट खातिर मनोरंजन के साधन होके चाहिए। तो लोग जा अपन बोर्ड बने ले बा, बैठ के खाना खाते, कॉफ़ी पियत हुई, चाय पियत हुई, जब चलत है। सो अब हमने के बाहर आ गए नहीं गए, मैंने पता कहीं नहीं हो तो 120 फीट एक लंबाई बा। 2 महीना पानी के अंदर रह सकता एक चार्ज पर। 96,000 बैटरी के कैपेसिटी बा। 2 गो डीजल इंजन बा, 6 गो टॉर्पीडो बाड़ी सन,
एगो टॉर्पीडो एगो बड़का जहाज विध्वंसक जहाज के डिस्ट्रॉय करे खातिर माने काफ़ी बा, ओकरा के विध्वंस कर सकता। एमे 6 गो बा, 65 माने 65 गो सेलर एमे एक साथे रह सकत रहलन। पूछनी है तो कहत रहलन कि ऐसा नहीं है कि 65 गो लोग के जरूरत रहे, लेकिन 50-55 गो लोग हमेशा इमें रहे, हमेशा एक जब भी ऑपरेशनल रहल। तो सोच सकत नहीं कि कितना बड़ बा ब्यूटी, मैंने हम का कहीं इतना सुंदर बा, देखे लायक बा। देखिए एकर हाइट, हमनी के सारा घूम के आ गए नहीं जा। हाँ, एकर है पड़े एग्जिट रहल है, तो देख सकत नहीं जब ये चलत हुई तो कितना सुंदर आ कितना पावरफुल हुई। ऑनस्लो एकर नाम है। एकर एकर पूरा डेक बा। रउआ हमेशा पिक्चर में देखा तो कि हमनी के जब 15 अगस्त होला, 26 जनवरी होला, तो जितना भी नौसैनिक यही जब फ्लैग लगावे हुए सामने फ्लैग लागल बा, वो फ्लैग के लगा के अपन परेड कर लें चाहे अपन दे लें। लेकिन हई देखी इतना इजी नहीं है, बड़ा बा हाँ, लेकिन अंदर इतना इजी नहीं है। लेकिन देश की सेवा खातिर सब कुर्बान। तो हमनी के सैनिक भी यही करत हुई हैं, इतना अपना के सेक्रीफाइस कर ले बड़े। 3 फुट के 3 जो ट्रेनों से छोट सीट बा, लेकिन मुझे बड़े